चुटकुले बी अस आखने आं केईं बारी। ते उम्मीद करना जे तुसेंगी पसंद आई होग। ते मेरी कोशश हमेशा इ'यो रौंह्दी ऐ कि नमें कोला नमें तरीके अपनां तुसेंगी हसाने आस्तै, तुं'दा खून बधाने आस्तै, ताकि जेल्लै तुं'दा खून बधी जा ते जित्थै बी कुतै ब्लड डोनेशन कैंप लग्गे दा होऐ, तुस ब्लड डोनेट करी सको, जेह्ड़ा इक बड़ा पुन्न दा कम्म होंदा ऐ। ते तुसेंगी पुन्न करने दा मौका देआ दे आं। ते बाकी थोह्ड़ी जेही शिकायत बी ऐ तुं'दे कन्नै, जे वीडियो दिक्खने दे बाद छड्डी ओड़दे ओ ते अग्गें पजांदे निं ऐ उसी। अग्गें कि'यां पजाई सकदे ओ? शेयर करो व्हाट्सऐप पर ते अग्गें पजाओ। वीडियो दे अग्गें पजाना मतलब अपनी मां बोली डोगरी गी अग्गें पजाना। जे तुस वाकई चांह्दे ओ कि डोगरी अग्गें पुज्जै, जि'यां कि में मना च ठानी दी ऐ, हमेशा डोगरी बिच वीडियो बनाना, डोगरी अपनी मां बोली भाशा गी अग्गें लेइयै बधाना चाह्न्नां, ते तुस बी बधाई सकदे ओ। फिलहाल ते तुस अपना जेह्ड़ा ऐ, जवाब मिगी देओ कि कमैंट करियै तुसें कनेही लग्गी डोगरी जोक्स। क्या तुसें कुसै बी जोक पर हस्सी आई? नेईं बी I ते कोई गल्ल निं ऐ, मगर सनाना सच्च ऐ, तुसें विद्या पढ़ाई दी कसम लग्गै। रोहित कुमार, विशाली देवी, सुनील जी, शिवालिका जी, हरि त्रिपाठी, टैक्नीकल जेके, स्पर्श गुप्ता, आदित्य जी, प्रिया डोगरा जी। हैलो जी प्रिया डोगरा जी, केह् हाल ऐ? उम्मीद करने आं जे अज्ज आह्ली तुसें डोगरी जोक्स दिक्खी होनी प्रिया डोगरा जी, ते मूड थुआढ़ा थोह्ड़ा ठीक होएआ होना। हमेशा साढ़ी कोशश रौह्ग कि थुआढ़ा मूड ठीक गै र'वै, साढ़ी वीडियोज़ दिखदे हसदे र'वो। प्रदीप जी, thank U so much जी, तुसें मेरी गल्ल दा जवाब दित्ता। ते बाकी ते नमस्ते गै करा दे न। में फिलहाल तुसेंगी पुच्छा दा कि अज्ज आह्ली डोगरी वीडियो कनेही लग्गी? कोई उधमपुर से है? सौरभ जी, उधमपुर दा शायद मिगी पता निं, मगर मेरी मासी सस्स रौंह्दी ऐ इक उधमपुर। ते बड़ा शैल कम्म जी डोगरी बोलना। टैक्नीकल जेके लक्की जी, बहुत बहुत शुक्रिया। में ते अच्छा कम्म करा दा, ते उन्ना गै अच्छा कम्म तुस बी करी सकदे ओ जे तुस साढ़ी वीडियो गी अग्गें पजाओ, अपने व्हाट्सएप स्टेटस रक्खो, व्हाट्सएप ग्रुप च पाओ, ठीक ऐ। आकाश डिजिटल जी, बस इ'यां गै हसदे र'वो। वासु जी, विपिन चौधरी, thank U so much जी। बम्ब लग्गी, कामिनी शर्मा जी। ते में तुसेंगी पुच्छना कि क्या तुसें शेयर कीती? जे नेईं कीती ऐ, मेह्रबानी करियै करी लैएओ। मिगी दिक्खो, बार बार आखने दा जरूरत निं पवै तुसेंगी कि भाई वीडियो शेयर बी करनी होंदी। जि'यां गै वीडियो दिक्खा करो ते अपनी डोगरी साढ़ी पछान ऐ, इसी अग्गें लेइयै जाना ऐ ते इसी अग्गें पजाने आस्तै तुस वीडियो गी शेयर जरूर करो। जिन्ने बी लोक वीडियो दिखदे न, इन्ने शेयर होने चाहिदे, तां गै गल्ल बननी ऐ, वीडियो तां गै अग्गें पुज्जनी ऐ, डोगरी तां गै अग्गें पुज्जनी ऐ। बड़े सारे लोकें दा डोगरी बिच रुझान होआ दा ऐ, लोक डोगरी गी पसंद करा दे न, ओह् सिर्फ और सिर्फ उस बजह कन्नै जेह्ड़े तुस वीडियो दी अग्गें पजांदे ओ। जेह्ड़े लोकें गी नेईं बी पता ऐ कि हां भाई डोगरी च वीडियो होंदी ऐ, डोगरी च कामेडी होंदी ऐ, ते उ'नेंगी सनाना थुआढ़ा फर्ज बनदा ऐ। हून में ते सारें कोल जाई निं सकदा, ठीक ऐ ना, इ'यां गै इक चेन बननी ऐ, ठीक ऐ। तुस मेरी वीडियोज़ दिखदे ओ, तुस मेरे कन्नै जुड़े दे ओ, तुस बी अपने कांटैक्ट बिच जेह्ड़े हैन उ'नेंगी दस्सी सकदे ओ। अपना व्हाट्सएप स्टेटस पाओ, सारें दिक्खी लैनी ऐ, ठीक ऐ। फेसबुक पर न्यूज़ फीड पर जाइयै ओके करो ते फेसबुक पर लिंक चढ़ी जाना ते उत्थै बी थुआढ़े कांटैक्ट दिक्खी लैङन, है ना। ते इ'यां बी तुस अपना योगदान जेह्ड़ा देई सकदे ओ। प्रिया डोगरा जी, मैं कब से वेट कर रही थी कि आप कब लाइव आओगे। Thank U so much जी। ते आई गे लाइव। हालांकि में बड़ा ज़्यादा जेह्ड़ा हैक्टिक अज्ज मसूस करा दा, बड़ा ज़्यादा थकाव जेह्ड़ा मिगी होई चुके दा। फिर में सोचेआ चलो थोह्ड़ी देर ते लाइव आना, थुआढ़े कन्नै गल्लबात जरूर करना। कामना बरारू जी, हैलो सर, कैसे हो? बहुत वधिया जी। Dark soul army, love from Jammu, thank you so much जी, बहुत अच्छी लगी। हाँ जी, मैंने देखी। ठीक है जी, शेयर भी ज़रूर करेओ प्रिया डोगरा जी। हर्षित मनहास जी, बहुत अच्छी थी video, thank you so much ji my dear student. हर्षित, अजकल तुस ट्यूशन नहीं आंदे ऐ, केह् गल्ल होई गेई? टैक्नीकल लक्की जी, बहुत वधिया। संजू कुमार, राधा स्वामी जी, अज्ज आह्ले सारे डोगरी चुटकले बड़े घैंट ऐ sir ji, thank U so much जी। योगिता शर्मा जी, कामना जी, बहुत वधिया। डार्क सोल, रूही शर्मा, भाई जी, बहुत अच्छी लगी आज वाली video, thank you so much ji. Share जरूर करेओ, ठीक ऐ। ते जेह्ड़े साढ़े चैनल च नमें जुड़े न ते मेह्रबानी करियै सब्सक्राइब बी करी लैएओ। हैप्पी सरमल भ्राऽ, असें बी कदें वीडियो च लैओ। ज़रूर जी, हैप्पी सरमल जी, ज़रूर लैगे। मुस्कान सलाथिया जी, बहुत हंसी आती है सच्ची में, क्या बताऊँ मैं। Thank U so much जी, बहुत बहुत शुक्रिया। मरमत बॉय, हेलो जी। जम्मू वाला प्रोडक्शन, सर जो आपने आज शरारा वाली वीडियो बड़ी मस्त थी, thank you so much जी। बम्ब लगी आपकी video Vasu ji, thank U ji. Love U to सारें गी, जिन्ने बी मेरे भ्राऽ मिगी कमेंट करा दे न, मेरियां भैनां जेह्ड़ी कमेंट करा दियां। शिवम बडयाल जी, कैसे हो? बहुत बधिया जी। डार्क सोल, लव यू to जी। रवि चाड़क, हैप्पी सरमल भ्रा, डाउनलोड बी कीती दी ऐ। डाउनलोड निं, उद्धर गै शेयर करी लै करो तुस। ऑफलाइन डाउनलोड कीती दी ऐ जां? हाय कुलदीप जी, क्या हाल ऐ थुआढ़ा? बहुत बधिया। अरुण जी, गौरव राजपूत, सौरभ शर्मा, कोई श्रेया को जानते हो? उधमपुर में रहती है। लेकिन कैंट बाई जी, thank U जी। राजकुमार जी, राजेंद्र कुमार, डोगरे दी आन बान शान और कुलदीप हंस, thank you so much जी, बहुत बहुत धन्यवाद थुआढ़ा। प्रदीप 53, वीर, मैंने आपकी हर वीडियो स्टेटस रखा होंदा है WhatsApp, Facebook, Instagram. Thank you so much जी प्रदीप जी। चंदन सरोज, दिल खुश हो गया आज की वीडियो देख के, शेयर भी किया sir, thank you so much जी। बस जिसलै तुस शेयर आह्ली गल्ल करने हो ना, ते दिल खुश होई जंदा मेरा। जिन्नी खुशी तुसें मेरी वीडियो दिक्खियै मिलदी ऐ, इन्नी खुशी मिगी उस बेल्लै मिलदी ऐ जिसलै में वीडियो अपलोड करना ते होर ओह्दे जल्दी कोला जल्दी जिसलै व्यूज़ दी गिनती बधदी ऐ। और व्यूज़ दी गिनती कि'यां बधदी ऐ? जिसलै तुस लोक शेयर करदे ओ, ठीक ऐ? ते मिगी बी खुशी मिलदी ऐ। बहुत अच्छी लगी मुझे, I am very happy, जब मैंने आपकी वीडियो देखी तो मेरा मूड ठीक हो गया। Thank you so much जी प्रिया जी। बस इ'यां गै अपना मूड ठीक रक्खना, ठीक ऐ? कदें बी मायूस नेईं होना, ठीक ऐ? बाकी जेह्ड़ी गल्ल में तुसें समझाई, ओह्दे पर ध्यान देना बिल्कुल, ठीक ऐ? जम्मू वाला प्रोडक्शन, हेलो सर, कैसे हो? बहुत बधिया। हाँ, फ्री फायर एडिक्शन, सब क्या हाल है? Thank you so much जी, बहुत बधिया। एक और बार मेरा नाम लो, कामना बरारू। प्रियंका शर्मा जी, हेलो। थल्लै चलने आं भाई, थल्लै कमेंटें दा ढेर लग्गी गेदा, सोतने कि'यां? ओह् मेरेआ परमात्मा। उप्पल ऋषभ, जिंदे कमेंट उप्पर रेही गे, माफ करेओ जी, दोबारा करी सकदे ओ तुस। भाई, आज पूरा दिन मैं आपकी वीडियोस देखी, you and your mom are simply awesome. Thank you so much जी, राकेश कुमार शर्मा जी, मेरे भ्रा। जतिन शर्मा, स्टेटस पा दित्ता, thank you so much जी। एक्सप्लेन आज तक, केह् हाल ऐ? बधिया जी। सर, तुसें अपनी सेह्त दा बी ध्यान रक्खेआ करो। जरूर जी, बॉबी प्रजापति जी, मेरी पैह्ली प्रैफरेंस होंदी ऐ कि मेरे जम्मू दे जिन्ने बी भैन भ्राऽ ऐ, खाल्ली जम्मू डिस्ट्रिक्ट निं, जम्मू डिवीजन, जेह्दे बिच 10 डिस्ट्रिक्ट आंदे न, सारें दा ख्याल रक्खना। मतलब, सिंपली गल्ल ऐ, अपने डोगरे भैनें भ्राएं दा ख्याल रक्खना। स्माइल वर्मा, सर, इतनी लेट लाइव क्यों आते हो? थोड़ी जल्दी आया करो ना। एक्चुअली, अज्ज में कुतै थोह्ड़ा घूमन गेदा हा, उद्धरों लेट आया, इस करियै थोह्ड़ा लेट होई गेआ, अग्गें कोला नेईं आगा, I am sorry. Aditya Singh Vasu ji, thank U जी। ते अज्ज आह्ली डोगरी जेह्ड़ी में तुसेंगी गल्ल करा दा, डोगरी आह्ली, ओह् पाई दियां हां में चुटकले। ते ओह्दे बिच, केह् आखदे, इक मिगी बड़ा अच्छा लग्गेआ। ओह्दे च केह् आखे दा हा, मिगी पता तुसें यकीन निं करना ऐ, मगर में फिर बी सनाई ओड़ना, में बीएड कीती दी। हेलो सर, आपका ये डायलॉग बड़ा मशहूर है, मम्मी ए mummy. Thank you so much जी। रणदेव सिंह जी, एम सॉरी, इ'यां गै आखने, am sorry. Thank you, yours faithfully, name Kuldeep Hans. प्रिया डोगरा, जब मैंने आपसे बात की तो मेरी सारी टेंशन ख़त्म हो गई। Thank you so much. Today I am very happy कि आज मैंने आपसे बात की। Love you. Love you to जी, प्रिया जी। बस खुश रौह्ना, में ते इ'यो आखगा, हमेशा खुश र'वा करो, ठीक ऐ? दुखी होइयै किश निं लभदा। योग्य टैलेंट रिकॉर्ड पर और आपकी एफबी पर भी शेयर कर दी है। Thank you so much जी, योगिता जी, साढ़ी भैन हमेशा साढ़ी वीडियो शेयर करदी ऐ। सुरजीत शर्मा बराल, भाई, मैं आपकी हर वीडियो शेयर करता हूँ। Thank U जी। जानवी लंगे जी, हेलो। विनय जी, अरुण भगत, डोगरी खबरां बी जल्दी गै आई जानियां न, टेंशन लाओ। Love you from RS Pura, love you to ji. News बड़ी जल्दी आनी ऐ, अजय शर्मा जी, बस कदें न्यूज़, कदें किश वैरायटी आह्ननी होंदी ना। कोई दुकान पर जन्ने आं अस, इक्को चीज़ असेंगी खाने गी मिलदी ऐ ते अस बार-बार उस दुकाना पर निं जंदे। इस करियै वैरायटी आह्ननी पौंदी ऐ, कदें डोगरी खबरां, कदें डोगरी चुटकले, कदें मम्मी कन्नै, कदें कि'यां, किश ना किश बनाने दी कोशश करने आं। दमाग लगदा ओह्दे लेई, लिखना होंदा ऐ, रिकार्ड करना होंदा ऐ। ते एह् 3 मिंट दी वीडियो कम से कम बी मेरे 3 घैंटे खाई जंदी ऐ। ते जेल्लै तुस लोक उसी इन्ना प्यार दिंदे ओ ते वाकई खुशी मिलदी ऐ। ते जेह्ड़े लोक शेयर निं करदे ऐ, मिगी उं'दे कन्नै नराजगी रौंह्दी ऐ। पर दिक्खियै छड्डा निं करा करो, शेयर मारी ओड़ा करो, इक व्हाट्सएप स्टेटस पाई ओड़ा करो, ठीक ऐ। फ्री फायर एडिक्शन, सर, आपकी सारी वीडियो बहुत अच्छी होती हैं। Thank you so much जी। अलका संब्याल जी, आपकी वीडियो शेयर किया काफ़ी सारे फैंस को। Thank U, thank U ji so much. Sir, मेरे को आपकी श्रीनगर वाली वीडियो पसंद है। ते तुसेंगी ओह्दे च ज़्यादा पसंद होना मेरी कुट्ट, जेह्ड़ी मिगी कुट्ट पेदी ऐ। सोते कब हो या फिर नहीं? में स्माइल वर्मा जी, में सोन्ना होन्ना, में तुसें सनां, में सोन्ना होन्ना 1 जां 2 बजे, ते फिर मिगी 8:30 बजे उट्ठना होंदा ऐ, 9 बजे मेरी ऑनलाइन क्लास होंदी ऐ ते मिगी उट्ठना पौंदा ऐ। ते में अगर अपनी नींदरा च कुछ टाइम घट्ट कीते दा, ओह् सिर्फ तुं'दे लेई कि तुसें दी डेली कोई इक अद्धा दिन केईं बारी मिस होई जंदा, नेईं टाइम लगदा, क्योंकि फिर ट्यूशन्स बी पढ़ानी होंदी ऐ। ते जि'यां कि'यां मिगी पता में अपना टाइम कि'यां मैनेज करियै तुं'दे लेई वीडियोज़ बनाना तुसेंगी खुश करने आस्तै, ठीक ऐ, और डोगरी प्रमोट करने आस्तै। तुस बी डोगरी प्रमोट करने च मेरा योगदान देओ, ठीक ऐ। आपसे मिलना एक बार। जरूर जी, सुरजीत शर्मा बराल जी, जरूर मेरे भ्राऽ। स्माइल वर्मा जी, अच्छा। कोविड-19 वैक्सीन लग रही है? लग्गा दी ते है, मगर सानू इत्थै कुतै निं लग्गा दी ऐ। रूही शर्मा जी, भाई मैं आपकी वीडियो हमेशा शेयर करती हूँ। Thank you, thank you so much जी। विश्वजीत वर्मा जी, लव फ्रॉम घगवाल शर्मली। काजल शर्मा जी, आपकी वीडियो बहुत मस्त होती हैं, मज़ा आ जाता है वीडियो देखकर, full of happiness, entertainment। Thank you so much जी, बहुत बहुत धन्नवाद जी थुआढ़ा। ठीक ऐ, बस इ'यां गै अपना प्यार दिंदे र'वो ते अस बी वीडियो राहें तुसेंगी अपना प्यार दिंदे रौह्गे। पबजी आह्ली वीडियो बड़ी अच्छी थी, thank U जी। जेह्ड़ी वीडियो नेईं दिक्खी ते ओह् बी दिक्खी लै करो। जेल्लै साढ़ा चैनल खु'लदा ऐ ना, होम दे कन्नै वीडियोज़ पर क्लिक करो, पूरी लिस्ट आंदी ऐ। जिन्ना थल्लै जाओ, इन्नी वीडियोज़ तुसेंगी मिलनियां न। घट्ट तो घट्ट बी मेरे ख्याल च 300 वीडियो तक होनियां न, जेह्ड़ियां शायद ही अज्ज तक इन्नियां वीडियो कुसै ने निं पाई दी होनियां। जेह्ड़े पराने पराने यूट्यूब चैनल बनाई बैठे, उ'नें बी इन्नी वीडियो नेईं पाई दी होनियां न। ठीक ऐ। I am your biggest fan sir। Thank you जी। सुहानी शर्मा जी, सर आज केह् खाद्धा? सुहानी जी, अज्ज में घर कुछ निं खाद्धा, अज्ज में बाह्र गै खाई आया, जो खाई आया। Sir, love from Muthi, Jammu. Love U to ji. CSC0601 वनराज राधा स्वामी जी। आर्यन डोगरा जी, सर जी आंटी कहाँ हैं? आंटी होर सही है, डिनर हो गया। उप्पल ऋषभ जी, ज़रूर, हाँ जी, हो गया। अभिषेक जी, लव फ्रॉम कठुआ। इक बार फिर चिंता निं करनी बोली ओड़ो। अच्छा, तुसें ओह् वीडियो याद आ दी ऐ चिंता निं करनी आह्ली। ते में पुच्छेआ कि केह् आखगे तुस, केह् ख्याल ऐ तुं'दा फौज? अ'ऊं बैठे दा ना, महाराज, तुस ते बैठे दे ओ, मगर मिगी बैठने आस्तै कोई बछैना देओ, थल्लों ठंड चढ़ा दी ते उप्परों निकला दी ऐ। चिंता निं करनी। महाराज, तुस बी चंगे ओ, कदें आखदे चिंता निं करनी, कदें आखदे नकल निं करनी। करना ते करना केह् ऐ? करना बी अ'ऊं बैठे दा ना। महाराज, कुतै उट्ठी बी जा करो। मैन वर्सेस वाइल्ड आह्ली वीडियो बड़ी अच्छी लगी, thank U so much जी। आदित्य सिंह वासु, जादू साढ़े गाने आंगे सपोर्ट करनी पूरी। जरूर जी। सर, मेरी मम्मी आपकी बहुत बड़ी फैन है, प्लीज उनको हाय बोलो। हैलो आंटी जी। स्टिल रैना रैना, अस तुसें देगे, तुस बी अस देने पौनी गे। अच्छा जी। गौरव राजपूत जी, आपको एक लड़के की कॉल आई थी आरएसपुरा से। कॉल ते आंदी रौंह्दी ऐ, हून मिगी नांऽ निं पता। ठीक ऐ ना? हैलो, केह् आखे दा ऐ? Karva Chauth video was awesome, it was amazing। Thank you so much जी, काजल शर्मा जी। कपिल खजूरिया जी, big fan from Dubai, love you जी। तुसी शैह्र ओ जम्मू च, तुसें डुग्गर दी शान ओ। Thank U so much जी, बॉबी जी। मम्मी बब्बू कच्छा देआं वाली video Bilawar Sonu. Thank U so much जी, बब्बू कच्छे आह्ली। अज्ज में गाना गाया हा, केह्ड़ा? माए नी मेरिये डोगरिये हो, मिट्ठे मिट्ठे गब्बू गोशे, तेरी सौ रसले रसले गब्बू गोशे, खाने बड़ा मन करदा। शिल्पा जम्वाल जी, बहुत वधिया। इक छिल्ली दे, इक बड्डी दे, रसले रसले गब्बू गोशे, तेरी सौ मिट्ठे मिट्ठे गब्बू गोशे, खाने बड़ा मन करदा। कॉमर्स की ट्यूशन पढ़ाओगे सर? नेईं जी, में कॉमर्स निं पढ़ांदा, मेरा साइंस स्ट्रीम ऐ ते में साइंस गै पढ़ाना। सर, आप कौन सा सब्जैक्ट पढ़ाते हो? सनाई ओड़ेआ रानी देवी जी, साइंस पढ़ाना में। कदें तरोर बी आओ। तरोर लिखे दा जां सरोर लिखे दा? सोनिया कुंडल जी, बस इ'यां गै हसदे र'वो, ठीक ऐ। Dogra fans view my channel ते चाइनीज़ बिच तुसें लिखे दा किश, एह् कु'न्नै पढ़ना ऐ? Jammu is famous for your videos now। Thank you so much जी, काजल शर्मा जी। सर, तुस नगरोटा आए दे? हां जी, नगरोटा ते जंदे रौह्ने आं। अरुण भगत जी, आओ पबजी जी। पबजी में खेलदा निं। कार्तिक जी, बहुत वधिया। ईशा लंगे जी, हैलो सर, कैसे हो? बहुत वधिया जी। उम्मीद करने आं जे अज्ज आह्ले डोगरी चुटकले तुसेंगी पसंद आए होङन। जि'नें नेईं दिक्खी, दिक्खी लैएओ, शेयर जरूर करा करो, फ्ही में नराज होई जाना तुं'दे कन्नै। सर, आपकी वो वाली वीडियो बड़ी मस्त है, देर भरजाई दोनों किट्ठे होइयै खाई लैओ। अच्छा, हां, अज्ज पूरा टब्बर शकार खेढन लग्गे दा, मिगी लग्गा दा अज्ज शामीं मुर्गा बनग। आहो, माऊ गी भेजेआं, ओह् बी खाई लैग। नेईं, मां ने ते निं आन होना, बब्बै गी भेजूं, दोनों खाई लैओ, देर भरजाई कट्ठे गै। जुआं फरोला दे जेह्दे बिच। आपकी आवाज़ में जादू है। Thank U so much ji, gamers icon. Kishori Lal ji, गर्मी बड़ी ऐ सर। बिल्कुल जी, गर्मी बड़ी ऐ, तां करियै में कंबल लेदा। डोगरी चुगलियां बी बड़ी हस्सने आह्ली ऐ sir ji. Thank U जी, ओह् बी बड़ा अच्छा तुसें रिस्पांस दित्ता, ओह्दा प्यार मिलेआ। ए के गुरी, मान्या भारद्वाज, प्रिया डोगरा जी, कुलदीप जी, मेरी लास्ट उम्मीद आप ही थे। जब मैंने सोचा कि मेरी टेंशन कौन ठीक करेगा, तो मुझे आपकी याद आई, और अगर मैं आपसे बात करूंगी तो मेरी प्रॉब्लम ठीक हो जाएगी। ज़रूर, ज़रूर जी। दिक्खो, जे मेरी बजह कन्नै तुं'दा माइंड डाइवर्ट होंदा ऐ, जे तुस कोई गलत कदम जेह्ड़ा तुस आखा दे हे, मेरा मन करदा ऐ सुसाइड करने दा, एह् वो, ते में कदें बी निं चाह्गा कि कोई ऐसा करो। ते अगर मेरी बजह कन्नै तुस इस मुसीबत चा बाह्र आंदे ओ, ते मिगी बड़ी खुशी होग इस गल्ल दी। ईशा लंगे जी, सर नाराज़ नहीं होना, आपकी सारी वीडियो शेयर होती हैं दिल से। Thank you so much जी ईशा जी। बस इ'यां गै दिलों प्यार चाहिदा तुसें सारें भैनें भ्राएं दा। जे एंड के में भाई का कोई मुकाबला नहीं। अविनाश केसर जी, बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। तुषार सिंह जी, थुआढ़ा बी नांऽ लेई लेआ जी मैं। सर जी, प्लीज़ मेरा बेस्ट फ्रेंड का नाम लो, संदीप कुमार। लो जी, गॉडफादर गेमिंग जी, लेई लेआ तुं'दा नांऽ जी। सुनीता देवी जी, सर इक बारी वीडियो दोस्ती के लिए बनाओ। ज़रूर जी, दोस्ती लेई में बड़ी देर दा सोचा दा हा वीडियो बनानी, बट जिन्ना गै मिगी टाइम लग्गग ज़रूर बनागा। ओह्दे आस्तै थोह्ड़ा ज़्यादा टाइम चाहिदा, बंदे ज़्यादा चाहिदे न ते बंदे कट्ठे करने पौंदे न। ते मेरे कोल इन्ना टाइम निं होंदा, सच्च सनां तुसेंगी। इक संडे होंदा ऐ, केईं बारी अपनी पर्सनल लाइफ इंसान दी होंदी, इंसान ने अपना कुतै घूमन शूमन जाना, में ओह् बी छड्डी ओड़ना होन्ना केईं बारी उं'दे लेई वीडियो बनाने आस्तै। हेलो सर, फुल्ल कोई बुलेट वाला लै गेआ, गुड्डदा में रह गेआ क्यारियां। Thank you so much जी। एह् अज्ज आह्ली वीडियो दा इक पंच हा, इक निक्का जेहा जोक हा। टीजी राजपूत गेमिंग, भाई गाना सुना दो। भाई अज्ज तुसें दिक्खेआ होना, में बड़ा गै ज़्यादा ढिल्ला पेई गेदा, अज्ज मेरे च एनर्जी बिल्कुल खत्म होई गेदी ऐ। ते फिर बी कोशिश ज़रूर करगा। सर अखनूर वाली साइड आओ कभी। ज़रूर। हून में किन्ने बारी आखां, तुसें जवाब गै निं दिंदे। साहिल जी, जवाब दिन्ना में, तुं'दा कमैंट जि'यां लब्भग ते में ज़रूर जवाब दिन्ना। खैरी आए दे? नेईं, खैरी निं आए दा में। बर्थडे पे वीडियो बनाओ। बर्थडे हल्ले दूर ऐ, 24 मार्च ऐ। ते 24 मार्च धोड़ी, जि'यां कि में तुसें सनाया, 50K दा टारगेट लेइयै चले दा में। ते तुसें भ्राएं, तुसें भैनें मिगी पूरी सपोर्ट करनी ऐ, जिन्ना होई सकदा ऐ सब्सक्राइब तुसें करवाने न। विशु करोत्रा जी, big fan from New Plot London। ऐ न्यू प्लाट लंदन बी ऐ? जां तुस न्यू प्लाट दे रौह्ने आह्ले ओ ते एल्लै लंदन सैटल ओ? ठीक ऐ जी। ते कौन कौन जेह्ड़ा ऐ? अरुण भगत जी, सर मेरा रिप्लाई सून। ते कौन कौन जेह्ड़ा ऐ मते कोला मता सब्सक्राइबर कराने दी कोशिश करो, कमेंट करियै सनाएओ। दीपक कुमार जी, आप पलौड़ा की लैंग्वेज नहीं बोलते ब्रदर जी, आप प्हाड़ी लैंग्वेज बोलते हो। नेईं जी, साढ़े इद्धर इ'यो बोलदे, साढ़े म्हल्ले च सारे गै डोगरी बोलदे न, ते एह् डोगरी भाशा जेह्ड़ी साढ़े म्हल्ले च चलदी ऐ। तुसीं टीचर ओ ना भैया? हां जी, पलक केसर जी। I am from Pallanwala, Surjit ji. Thank you so much ji. Prince Laria from Punjab थमां, भानु प्रताप। आरती कौशल, डुग्गर दी शान कुलदीप हंस। Thank you so much जी, बहुत बहुत धन्यवाद। सर, आप इंग्लिश पढ़ाते हो? नेईं जी, में इंग्लिश निं पढ़ाना, इंग्लिश मेरी कमजोर ऐ ते में साइंस पढ़ाना। मीडिया पर वीडियो बनाओ। यार, मीडिया पर बी इक कंसैप्ट आया हा मौजू मौजू च, इ'यां थोह्ड़ा सोचेआ हा में, जरूर बनागा। जेल्लै किश मिगी दमाका च नेईं आया ते जरूर सोचे दा बड़ा किश ऐ। टाइम दी बड़ी पाबंदी रौंह्दी ऐ। ते जि'यां कि तुसें ते में ते वीडियो बनाने गी इन्ना टाइम लगदा, तुसें 3 मिंट दे, केईं लोक में पुच्छना कि तुसें वीडियो दिक्खी, यार अज्ज टाइम गै निं लग्गेआ। हालांकि किन्ने मिंट दी वीडियो होंदी, कदें 1 मिंट दी, कदें 2 मिंट दी, कदें 3 मिंट दी, पंज, ज्यादा ज्यादा 7-8 मिंट दी वीडियो होग, ते मिगी 3-3 घैंटे लगदे न वीडियो बनाने दी। डोगरें दी शान, सल्लू बदमाश की वीडियो देखी आपने? हां जी, में दिखदे रौह्ना बिच बिच, उं'दे कन्नै मलाटी बी होई, ओह् बी बड़ी अच्छी वीडियोज़ बनांदे न। मेरे दोस्त दा नाम लो, केवल जस्याल। ओके जी। कार्तिक जी, थुआढ़ा कमेंट दोबारा सामने आई गेआ। ठीक ऐ, उप्पल ऋषभ, सोनिया कुंडल, "डोगरी कविता भी सुनाया करो कभी-कभी।" डोगरी कविता में सनांदे गै रौह्न्ना। शायद तुस अज्ज लाइव आए ओ, में शायद कल परसों लाइव आया था ते में डोगरी कविता भी सनाई ही। ठीक ऐ, अज्ज बी सनाना तुसेंगी, टैंशन निं लैओ तुस। सोनिया कुंडल जी, जरूर। बाई जी, लव you from Pallanwala, Ramali. Thank U जी। ईशा लंगे जी, हाँ जी सर। और सर, आपका पूरा फेस नहीं दिख रहा है। पूरा फेस, अज्ज में स्टैंड निं लाए दा ना, ते अज्ज में फोन हत्था च फड़े दा। हून लब्भा दा होग, उम्मीद करियै। फिर मिगी कमैंट बी दिक्खने पौंदे ना, मिगी फिर कोल आना पौंदा ऐ। गुलशन खजूरी, वाचिंग फ्राम खोड़। तुंदियां डोगरी खबरां बड़ियां गै शैल लगदियां। बहुत बहुत शुक्रिया जी। भाई, केह् हाल ऐ तुं'दा? कठुआ से हैं, देसी बॉय रमन। रानी देवी, आप पलौड़ा बीएसएफ वाली साइड रहते हो? हां जी, ओह्दे कोला थोह्ड़ा जेहा उप्पर, पलौड़ा म्हल्ला ढोक। में अपनी वीडियो एडिट करना जी इन शॉट ऐप बिच। वीक में एक बार सुना दिया करो। ज़रूर जी। कुलदीप जी, मैं आपसे मिलना चाहती हूँ। 30 को मैंने मुट्ठी आना है, तो मैं आपसे पक्का मिलूँगी। प्लीज़ मेरे लिए थोड़ा सा टाइम निकालना प्लीज़। ज़रूर जी, ज़रूर प्रिया डोगरा जी, ज़रूर मिगी कांटेक्ट करेओ तुस। रिम्पी देवी जी, सर जी, मेरा नाम आपने नहीं लिया, कितने मैसेज कर दिया आपको? रिम्पी जी, माफ़ी चाह्न्नां जे वीडियो पर में हूनै गै कमैंट लब्भेआ थुआढ़ा। रवि कुमार जी, रामनगर उधमपुर, में ते मेरी मम्मी दोनों थुआढ़ी वीडियो दिखदे न। I am promoting your channel with my friends bro, love you भ्रा। लव यू टू जी। रवि कुमार जी। प्रतिमा सांगरा जी, वाचिंग you from नागरी कठुआ। कठुआ थमां बड़े सारे लोक न, योगिता शर्मा होर साढ़े कठुआ थमां सानूं दिखदे न। अपनी वीडियो एडिट सनाई ओड़ेआ। सर, एक ठीक है, अब पूरा फेस दिख रहा है। Thank you so much जी। बस चंगा होआ तुसें सनाई ओड़ेआ, नेईं ते में तुसेंगी अपने डेले गै दसदे रौह्ने हे। I am your big fan, भगवान तुहानू हमेशा खुश रखे। Thank you so much जी। ते में बी तुसेंगी हमेशा खुश रखगा अपनी वीडियोज़ राहें, ठीक ऐ? हमेशा थुआढ़े लेई अच्छी अच्छी वीडियोज़ लेइयै आंदे रौह्गा, ठीक ऐ? बस अपना प्यार इ'यां बनाए रक्खो ते वीडियो, बस वीडियो जरूर शेयर करा करो, ठीक ऐ? जिसलै बी वीडियो दिक्खो, पैह्लें शेयर होना चाहिदा। में दिक्खना, केईं बारी में वीडियो पाई दी होंदी, लोकें दिक्खी दी होंदी, लाइक पैह्लें करी ओड़े दा होंदा। उ'नेंगी पता होंदा जो बी होग, साढ़े भ्राऽ ने साढ़े लेई कुछ ऐसा बनाए दा होना जेह्दे च सानूं हस्सी आनी ऐ ते अच्छा लगदा ऐ। ते तुस बी जे इ'यो लेआ मिगी प्यार देओ ते बड़ा चंगा लग्गोग मिगी। वीडियो दिक्खने कोला पैह्लें गै शेयर मारी ओड़ा करो व्हाट्सएप पर, ग्रुप पर, फेसबुक पर। सर, मैं दयाला चक कठुआ से, प्लीज़ मेरा कमेंट देखो। दिक्खी लेआ जी। अलका संब्याल जी, सर आप नाम नहीं ले रहे हो, लोरिया ले लो नाम। ले लेआ जी। ते तुसें डोगरी कविता सनाने आं हून। टैंशन निं लैनी सर, बिल्कुल जी, तुं'दे होई साढ़े टैंशन लैने दी सानूं जरूरत निं, थुआढ़े लेई भ्राऽ होन ते। भानु प्रताप, मम्मी, ए मम्मी, लव फ्राम ठंडी खूही, अंगत चौधरी जी। किशोरी लाल, सर केह्ड़ा कैमरा कन्नै तुस वीडियो बनाने ओ? भ्राऽ जी, मेरे कोल इक फोन ऐ, रेडमी नोट 5 प्रो, ते हालांकि ओह्दी स्क्रीन काफी हद तक टुट्टी चुकी दी ऐ, बट ओह्दा कैमरा सलामत ऐ, ओह्दे कैमरे बड़े अच्छे न, ते तां करियै वीडियो जेह्ड़ी अच्छी क्लैरिटी आह्ली बनदी ऐ। मेरी फैमिली और मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ, वीना मन्याल जी। Thank you so much ji. Ajay ji, thank U. Hrithik Kumar ji, कोट भलवाल थमां, शादी का कब का प्लान है आपका? रानी देवी जी, बस जेल्लै होनी ओल्लै होई जानी ऐ। ईशा लंगेश जी, खाना हल्ले निं खाद्धा, में बाह्रों खाई आए दा, अज्ज में निं खाना कुछ बी। अखिल रैणा जी, सर आपकी हर वीडियो शेयर होती है। Thank you, thank you so much ji, love U G. To be great day of school and the Pascal Kumar Kohli. Bhanu Pratap नी, प्रिंस लारिया बोलो। ओके जी, प्रिंस लारिया बोलने आं हून, ठीक ऐ। विशु करोत्रा जी, सर मैंने आपके चैनल 10-15 फ़ोन से सब्सक्राइब करवाए हैं। क्या बात है, लव यू जी, लव यू टू जी। विशु करोत्रा जी। मिस्टर गौर, सर जी घर कुद्धर ऐ थुआढ़े? दिक्खो जी, जेल्लै में डोगरी खबरां बोलना ते ओह्दे बिच तुसें इक नांऽ सुनने गी मिलदा होना। जेल्लै मेरी डोगरी खबरां शुरू होंदियां, नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां, ते पलौड़ा रौह्ना में, पलौड़ा जम्मू च, ठीक ऐ। अरुण भगत जी, हां जी, हैप्पी जम्वाल मेरे म्हल्ले दा, मेरे घर कोला दो त्रै घर छोड़ियै मेरा म्हल्लेदार ऐ। Don't worry sir, मैं आपकी हर वीडियो शेयर करती हूँ and love you bro. Love you to जी, गरिमा जी। मम्मी होर इस बेल्लै नेईं हैन, जसवीर सिंह जी। नीरज शर्मा जी, please say Ritwik YouTube channel name. Okay ji, Ritwik YouTube channel. Sonia कुंडल, मम्मी को लाइव लाओ। मम्मी होर नेईं हैन इस बेल्लै। भानु प्रताप, आपकी वीडियो अब कम देखते हैं कि भानु प्रताप जी, स्कूल आह्ली प्रैफरेंस पैह्लें, में तुसेंगी आखना स्कूल पैह्लें, पढ़ाई पैह्लें। क्या बटोत आए हो कभी? नेईं, बटोत निं आए दा में कदें। सपना मन्हास जी, कुलदीप जी, थुआढ़ी वीडियो सबसे बैस्ट ऐ डोगरी खबरां, और कदें मम्मी होरें लाइव लेई आओ। जरूर जी, कदें-कदें मम्मी होर बी साढ़े कन्नै लाइव आंदे न, ठीक ऐ। ते ईशा जी, सर हमेशा खुश रहो और हंसते रहो, भगवान करे आपकी शादी बहुत सुंदर अच्छी एजुकेटेड लड़की से हो। Thank you so much जी, ईशा लंगे जी। जम्वाल रिकॉर्ड्स। वे कौशल सर, हम आपकी सभी वीडियो लाइक करते हैं। Thank you so much ji, share भी ज़रूर करा करो फिर। रानी देवी जी, सर आप मोहिंदर को जानते हो जो सब्जी मंडी में लगे हैं, उनके घर से कितना? मोहिंदर मिगी नहीं पता, सॉरी। राहुल डोगरा बॉयज, लेई लेआ तुं'दा नांऽ जी, नराज निं होएओ। ईस्ट और वेस्ट, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस the best. Sir जी, आप हमारे डुग्गर दा कपिल शर्मा हो, best comedian. Thank you so much जी, बहुत बहुत धन्यवाद। हालांकि बड़े आहिस्ता बोला दा, में पूरा एग्जॉस्ट होई गेदा अज्ज। सोनिया कुंडल जी, thank you so much ji, 40K दी मुबारक देने लेई। ते 50K धोड़ी पजाना ऐ। 24 मार्च मेरा जन्मदिन ऐ, उस तों पैह्ले पैह्ले। हेलो सर, कुलदीप हंस मेरा नाम भी लेओ। ज़रूर जी। मलकीत सिंह जी, सर आपकी स्माइल बहुत अच्छी है। Thank U ji, thank you so much Malkit जी। पापे होरें गी तुस दिक्खी सकदे ओ लोह्ड़ी आह्ली वीडियो च, आर एन डोगरा जी, लोह्ड़ी आह्ली वीडियो च दिक्खेओ, पापा हुंदा बी इक सीन ऐ, चोरी बनाई दी असें। कोई सॉन्ग बी निकालो डोगरी च, तुं'दी वॉइस बड़ी क्लियर ऐ। ते दिक्खने आं, हालांकि में गाने बारै सोचदा निं ऐ, क्योंकि मिगी आपे लगदा ऐ कि गाने दा मिगी ABC बी निं पता। ठीक ऐ, में ते इ'यां गै जेह्ड़े गाने बने दे ओह् गांदे रौह्न्ना। सोनाली करलूपी जी, अज्ज डोगरी कॉमेडी बहुत अच्छी थी। Thank you so much जी सोनाली जी। उम्मीद करने जे तुसें शेयर कीती होनी, नेईं करी ते करी लैएओ। मनवाल बी आ गे। दिशांत सिंह जी, लव यू टू जी। अतुल राणा फ्राम बडसू गैंगलैंड। लव यू टू जी दिशांत जी। तुषार सिंह, गाली दो, कैल्ली महाराज, गाली कैल्ली देनी कुसै गी? अतुल राणा जी, जम्मू का डोगरा sir, you are the great. Thank you so much जी, बहुत बहुत धन्यवाद जी। खैरी नहीं आया मैं कदें। ईशा जी, सर आप काफ़ी थक गए हो, अच्छे से रेस्ट करो, good night and sweet dream. Thank you so much जी ईशा जी, थक्के दा ते में आं ते बट एह् ऐ कि तुसें जरूर इक सनेहा लाइयै जाना हा, जे वीडियो दिक्खी लेई ऐ ते शेयर जरूर करेओ, जे नेईं दिक्खी ते दिक्खी लैएओ। ते जेह्ड़े साढ़े कन्नै नमें जुड़े न, हल्ले धोड़ी किसी बजह कन्नै जिं'दा मन नेईं बनेआ सब्सक्राइब करने, ते करी लैओ प्लीज, ठीक ऐ। ते बैल्ल आइकन जरूर प्रैस करेओ, ठीक ऐ। ते तुसें में इक जेह्ड़ी ऐ डोगरी कविता सनाना, फिर तुं'दे कोला विदा लैगा। मिगी कुसै ने आखेआ डोगरी खबरां सनाओ। कुलदीप जी, कभी आप सब आर्टिस्ट मिलकर कोलैब वीडियो करो, including Dogri dubbed and Sam Production। आप लोग ही यहाँ प्रदेश में हमें डोगरी से एंटरटेन करते हो। Good night. Thank you so much जी सपना जी। जरूर जरूर जी, जेल्लै ऐसा कोई दिन आग ते जरूर करगे। हालांकि फिलहाल सारे अपने अपने कम्मै च बिजी ऐ। होई सकदा जेल्लै मेरे कोल टाइम होग उं'दे कोल निं होग, उं'दे कोल होग ते मेरे कोल निं होग, है ना। सारे अपने अपने कम्म च बिजी ऐ, है ना। सारे अपना अपना कम्म करै, दाल फुल्का लाने आह्ला। 26 जनवरी पर वीडियो बनाओ प्लीज। 26 जनवरी पर देशभक्ति गै बनदी ऐ, बट में, तुसें पता, मेरे ना दमाग च हमेशा शरारतां आंदियां न, कॉमेडी आंदी ऐ। अतुल, लव यू टू जी। तुषार जी, अंगत जी, में इक टीचर आं, ट्यूशन्स पढ़ाना। ते इत्थै में फोन रक्खियै फिलहाल तुसेंगी कोई डोगरी कविता जरूर सनाना तुसेंगी। मेरी डायरी कुद्धर गेई ऐ? में सब कुछ अपना डायरी पर नोट करियै रक्खे दा होंदा, ठीक ऐ। ते वीडियो जरूर शेयर करी लैएओ डोगरी जेह्ड़ी ऐ ना। ते अज्ज में दिक्खना कोई डोगरी कविता जेह्ड़ी तुसें नेईं सुनी दी होग। दिक्खी लैने, में थोह्ड़ा वेट तुसें करना पौना। अच्छा, ते फिलहाल मेरे कोल इस बेल्लै सामनै आई ऐ दिवाली दी ब्रेकिंग न्यूज़, जेह्ड़ी में दिवाली पर बनाई ही, ते जरूर सुनेओ। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.7 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। रातीं दे 10 बजियै 17:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। कल कठुआ दे इक ग्रां च जागतें देआली पर चुआनी-चुआनी आह्ले दो ग्रनेड ठुआले, जेह्दे कन्नै आरएसपुरै दी दो बुड्ढियां बौरियां होई गेइयां ते जेह्दे कन्नै उ'नेंगी दोनों अक्खीं लब्भना बंद होई गेआ ते उ'नेंगी फौरन गै सुंदरबनी दे दिला दे अस्पताल दाखल कराया गेआ। जिद्धर किडनी स्पैशलिस्ट डाक्टर मशहूर गुलाटी होरें आखेआ जे शुकर ऐ जे ग्रनेड चुआनी-चुआनी आह्ले हे, जे कुतै ठैन-ठैनी आह्ले होंदे हे ते बुड्ढियें दा पटाका उत्थै गै पेई जाना हा ते तुं'दा खर्चा बी बची जाना हा। ते हून फिलहाल उं'दा सीटी स्कैन दी रिपोर्ट पाजिटिव आई ते डाक्टर ने दो डोलो ते इक लिमसी दी दवा लिखियै उ'नेंगी फौरन गै अखनूर दी किश्ती च बठाइयै फौरन गै डिस्चार्ज कीता। उद्धर सांबा दे खेतरें च हवाई दी दिवाली, सॉरी, उद्धर सांबा दे खेतरें च दिवाली पर हवाई डिग्गने कारण सारी पराली गी लांबा लग्गी गेआ ते सारी पराली कोलो-कोला होई गेई। ते जि'यां गै खबर श्रीनगर दे लोकें गी लग्गी ते उ'नें रातों-रात कांगड़ी च कोले पाए ते चलदे होए। उद्धर उधमपुरा दे इक ग्रां च जागतै दे नक्कै च 12 स्टार दी सारी बाहियां बड़ी गेइयां ते जेह्ड़ियां हाले तोड़ी नेईं ठुल्लियां हैन ते जिसी कड्ढने आस्तै सारें ग्रां दे लोकें ओह्दी नस च उंगलां धुन्नियां। फिलहाल ते ओह्दे नस च बाहियां नेईं ठुल्लियां हैन ते कड्ढने दी कोशश जारी। जि'यां गै ओह् निकली आङन, तुसेंगी इतलाह् करी दित्ती जाह्ग। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। ते इन्नियां गै सनाई सकदा हा में, क्योंकि में जि'यां कि तुसें सनाया, में बड़ी ज़्यादा थक्की चुके दा। सर, कितने लोगों के कमेंट आपने दो-तीन बार पढ़ लिए, हमारी किस्मत माड़ी है, पर वीडियो निग्गर है आज की। Thank U so much जी, अनुराधा शर्मा जी। में तुसें सच्च सनां, में कदें बी कुसै दा कमेंट इग्नोर करियै निं पढ़दा जां फिर जानी बुज्झियै दो-त्रै बारी निं पढ़दा। जेह्ड़ा सामनै आई जंदा, एह् ते इक किस्म दी लक दी गल्ल होई गेई ना, क्योंकि कमेंट इन्ने सारे होंदे न। उम्मीद करना जे तुस मेरी प्रॉब्लम समझी सकदे ओ। बाकी जिन्ने बी तुस मिगी इस बेल्लै कमेंट करा दे ओ, दिक्खा दे ओ, ते सारें लेई मेरे अंदर उन्ना गै प्यार ऐ, इन्ना गै रिस्पैक्ट ऐ, ठीक ऐ, जिन्ने कि लोक मिगी दिखदे न, प्यार करदे न, ठीक ऐ। ते अपने इक छोटे भ्राऽ दी माफ करेओ जे थुआढ़ा कमेंट में नेईं दिक्खन होंदा। You are great man, keep it up. Thank you so much जी, सोनिया कुंडल जी, विशु जी। जम्मू कहाँ रहते हो? विशाल जी, जम्मू रौह्ना में, पलौड़ा, म्हल्ला ढोक। सोनिया कुंडल कौन ऐ? दिक्खो जी, जि'यां तुस साढ़े लेई इस बेल्लै साढ़ी फैमिली दे मैंबर ओ, ओह् बी साढ़ी फैमिली दे मैंबर न, ठीक ऐ। शिवाय खन्ना, होर बी सनाओ प्लीज। स्माइली जी जरूर सनांदा, फिलहाल मेरी हालत बड़ी खराब ऐ, में बोलने दी बी हिम्मत च नेईं ऐ। तुं'दी लोह्ड़ी आह्ली वीडियो सुपर से बी उप्पर बनाई please. Thank U so much जी, आरती कौशल जी। ते इ'यां कि तुसें दिक्खेआ होना, जेल्लै बी में लाइव आन्ना, में पूरी एनर्जी कन्नै गल्लां करना, ठीक ऐ। ते मगर अज्ज मेरी एनर्जी खत्म होई गेदी ऐ, ठीक ऐ। फिलहाल तुस डोगरी वीडियो दा आनंद लैओ, ओह्दे च में पूरी एनर्जी कन्नै वीडियो बनाई दी ऐ। ते जि'नें शेयर नेईं कीती दी ऐ, प्लीज शेयर करी लैन, प्लीज, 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 ठीक ऐ। ते जिन्ने बी लोक सानूं इस बेल्लै दिक्खा दे न, सारें दा बहुत बहुत शुक्रिया। ते गुड नाइट में एडवांस च आखी ओड़गा तुसेंगी, मगर वीडियो जि'नें नेईं दिक्खी दी, दिक्खियै सौना, जि'नें शेयर नेईं कीती दी, शेयर करियै सौना। वादा करो जे शेयर करियै सौगे अपने व्हाट्सएप ते फेसबुक पर, जां व्हाट्सएप दे कोई ग्रुप ऐ उत्थै पागे ते बड़ी अच्छी गल्ल ऐ। ते दूई गल्ल एह् ऐ जे जेह्ड़े साढ़े कन्नै नमें जुड़े दे न, सानूं सब्सक्राइब जरूर करी लैन ते बैल्ल आइकन जरूर प्रैस करो, जि'नें नेईं कीते दा, नोटिफिकेशन आंदी ऐ ओह्दे कन्नै। ते हून सानूं प्लीज इजाज़त देओ, ठीक ऐ। हून लाइव कल जरूर आगे इक नमीं वीडियो दे कन्नै, जे कल कोई वीडियो बनागा ते ओह्दी गल्लबात करगे। ते फिलहाल मिगी तुसें इजाज़त देनी पौनी ऐ, ठीक ऐ। बस इ'यां गै खुश रवो, हसदे रवो। हसांदा ते में आं तुसेंगी, तुस बी अग्गें हसांदे रवो साढ़ी वीडियो शेयर करियै लोकें दी। ते हसदे बसदे रवो मेरे डोगरेओ। बस, जै डुग्गर, जै मां डोगरी। बिल्कुल जी, सौन लगे आं प्रिया डोगरी जी, रोहित जी, thank U so much ji, love U सारें गी, बाय बाय।